इ नतिया के बेटा भतार बने एगो लइको बानू तो वो हीरो जेट है, हीरो जेट झाड़ झूर के घूमते के रे मु त पिए ना कौन झूलता सन डढ़िया पर आ यहीं तो झुल झुल के सुखा देला सन एगो आम रे रे आ जाई भागा सन हट सन ता ए दीदी हेने आई कहां जातन हेने आएम अरे जाते हो जाएंगे कटल बने खेत 2 कट्ठा आई बैठी दीदी बैठी का बैठी हो जा 3 कट्ठा खेत कटल बने चातनी बांध तरसन जाई तनी देखी खेतवा में हमनी के जीवन में सुख नहीं खेली खेलिए दीदी बैठे ली नहीं अट्टी वही बढ़ जाइए यहीं पर मार बड़ी कितना धानवा झरत रे हाँ ई झरत हवे हम कहनी वहां से किए है ई झरे वाला धान मत बोई ई त आधा बाने में या ढोए में झर जाता खेते में बड़ा धान में कुल झमेला बा जन लू बाना बिया डाल के उखाड़ रोप चेखुर खादर मार तब न गेहूं में तो बाकी एक हाली खादर बिया डाल द हो जाता काट के दान द हमार बड़े ने मुंह से इतना परेशान कोइले बड़ा सन जाना देखा हमार 1 कट्ठा ले काट देले बड़ा सन तो उ कहां जे हसन हमनी में न रहे सन जीव जंतु जितना साण भैसा मुंह सो सब रहे सन कोई जना कहलन कि दवाई डाल द बतावा दवाई डाले से भगिए सन हम छोड़ देने होइगा का सन नतिया कितना खइए सन अरे तो उ लोग कहां जाई खाए हो का दीदी हां सुननी है कुछ ई हमहु सुननी तो ओकर सुनिए कि ही तरला सन हां ये दादा कुछ दिन पहले हम सुनले रहनी ना कि हमरा सामान से उ कहले रहे कि ए चाचा तनी कहीं लड़की होई त हमरा लड़का खातिर देखी आ ये दादा एगो जुग रहे हां लड़की वाला लड़का खोजे हां ये बेरा लड़का वाला लड़की ये बेरा लड़का वाला कहत रही तने हमरा लड़का खातिर कहीं लड़की देखिए ना ए दीदी ए लाखे धन बावे आ ओकरा जर जात तो बटले बा 2 गो गाड़ी बाड़ी सन थ्रेसर मशीन बा पंपी सेट 10 बीघा खेत बावे ओकर बाबूजी के पेंशन मिलेला 50,000 अरे तो लड़किया आई तो हर हाकी ना धानवा नानु चाटी लड़को में लूर चाही न हो हां ये तो बात बा अरे कहीं शादी ब्याह में हितई परितई में लड़किया जाई तो कोनो लड़की ओकर सखी सहेली देखे सन तो कहिए सन कि तनी देखावा ना अपना मर्दू के ए सुनलू हा का सुने ने के रहेला भौजैया के संग नतिया हां आई राम तू तो हमरा मन के बात कह देले ये दीदी हमनी के दूसरा के का शिकायत बतियावे के हमनी के बेटा भातर बानू आ हे सूरज बाबा हमनी के बेटा भातर दूसरा के का शिकायत बतियावे के जी ना शिकायत हम के करतन ना ये दादा अरे सुननी है तो बात बताइला तो कह देनी है ओकर तक हमरा बुझाता कि 2-3 साल से बियाह कट जाता अब कटता दीदी तो कोनो पई होई तभी न कटत होई हमारे के कल का चाइन कोलर बस काज ने काहे खाती हो अपन में झगड़ा झंझट करल सनी दादा उ मार गंदा गंदा गाड़ी देत रहे अपना अथिया के भौ मतलब ससुर को होगा गाली देवे के चाहिए आइए दादा ओकर सास त इतने गाय है ओकरा के मार आ ई नई खे के महतरिया नहीं खे जाना तू सब जानत है तो और खेलवाड़ी आइए दादा त अपन इज्जत बा तो लोग घर में अपन पचावत आवे बताओ आ दूसरा के केंगे हंस देले दीदी हां देखो लुगा उठा कूदली हां ये दीदी जे दूसरा के हंसी ओकरा ऊपर तो भगवान हंसी है ना तबे न फंसी जब अब उनकर लाठी बावना जाला ये दादा हमनी के इंसान के लाठी में आवाज होला नुआ के लाठी में आवाज ना होला केंगा लड़की खातिर लोग से कहत रही लड़की आत रहे हां गोधन कुटा गेल नु रोड पर बैठा रहली कि कोनो गांव में और लोग के घरवा हित जाला सन त बेचारी के ताकत रहली कि हमरो घर तनी हित होई त समझिए दादा हमरो घर तनी बेंड बजा सहनाई डुगा डुगी बाजी वो ठीक है बुढ़वा ठीक है बुढ़वा में कोनो कमी ना ना बुढ़वा तो बहुत बढ़िया डांट देली से बुढ़वा कुछ कहलन तो डांट त पुरानिया भइल नु का करी जले जांगर पाजर चलता अपन ढोवत रे क्रियाक्रम करत रे ए का हो कहतन चलती खेतवा में हम तनी हां दीदी हमरो है एगो बाबे पाए हम बांध लेती जानतनी हमर बेटा भातर बाड़ा सन हां अब देखतन ताकत से नहीं लइको नान करनिहार हो सन हो बचिया हमरो त बाबे एगो बैठी ना दीदी हमनी के युग में बुढ़ौलो देख के चली आइलो जो फिक्स कर देलो रे माई देबे 100 रुपया जल्दी रे 100 रुपया का करबे रे गाड़ी में पेट्रोल डालबे के बा अब पेट्रोल डालाई गाड़ी में आ बोझा ना ढोई रे हमरा जाए के मेला देखे ल कहां जे में मेला देखे रे डिज्नीलैंड के मेला घूमे जाए के बा की हो रे रे नते के तो न्यूजीलैंड का कर जेबे रे तो पगलाई ले कर होय देखा पगलाई रे न्यूजीलैंड मोटरसाइकिल से का कर जेबे रे हैं अरे न्यूजीलैंड ना रे माई डिज्नीलैंड के मेला लागल बा सिवान में की हो रे हां ये दीदी हमनी के जमाना में मेला रहे सोनपुर आए खूब जाई सन तो दरौली नहाए खातिर संथू मनिया ना तो भैंसहा में नहाई सन सुनो सेकरा हुआ ये बोझा बांध के खेत में पड़ल बा नाती के बेटा त मार के गोड़ तोड़ दे ना ये दीदी एंग लइका बहुत जाला सब ठीक बा सिवान में जाई है ठंडा के बेरा ये ना नु एकरा खानी छोकरा 2-4 गो औरी होय सन त जा से गांव कोठवाई त अपने बुझी